हेलो व्यूअर्स, इस समय हमारे साथ मिस गंगा शर्मा जी हैं, जिनको साहित्य अकादमी यूथ अवार्ड मिला है। गंगा शर्मा जी, थुआढ़ा स्वागत ऐ। शुक्रिया सर। शुक्रिया। में सब तों पैह्लें थुआढ़े कोलू एह् जानना चाहगा कि तुस कुद्धर दे रौह्ने आह्ले ओ ते थुआढ़े जेह्ड़े माता जी न, पिता जी न, उं'दा केह् नांऽ ऐ ते ओह् केह् करदे न? सर, में हीरानगर, तसील हीरानगर, ग्रांऽ घरोआल दी रौह्ने आह्ली आं। मेरे माता जी जेह्ड़ियां न, ओह् अध्यापिका गै रिटायर्ड होई दियां न ते पिता जी बी जेह्ड़े न, ओह् लैक्चरर पद पर रिटायर्ड होए दे न। जेह्ड़ा तुसें अपना कैरियर चुनेआ डोगरी, एह् तुसें केह् सोचियै चुनेआ? जिसलै में डोगरी च आई ही, उसलै मिगी शब्दावली मेरे कोल नेईं ही इन्नी, की जे डोगरी घट्ट घट्ट औंदी ही। ते कालेज दे दिनें च में डोगरी जेह्ड़ी पढ़ी लैती दी ही। ते उसदे बाद में एमए बी एह्दे च गै चुनेआ कि में एह्दे च गै करङ और अग्गें किश करियै दस्सङ। में सुनेआ कि तुस इक अपने ग्रांऽ दी कल्ली कुड़ी ही जेह्ड़े सैकल उप्पर जंदे होंदे हे पढ़न, ते क्या उस दौरान तुहानू क्या-क्या परेशानियां आइयां? सर, में अपने ग्रांऽ च साइकल चलाने आह्ली पैह्ली गै कुड़ी ही। स्कूटर बी चलाया, फिर साइकल पर बी पढ़ने जंदी रेही सतमीं जमाता तक्कर। फिर में अठमीं च, अठमीं कोलों लेइयै ते 12मीं तक्कर में स्कूटर चलाया। ते जिसलै कालेज दिनें च गेई ते उसलै मिगी घरै आह्लें स्कूटी लेई दित्ती, फिर में स्कूटी चलाई। पर परेशानियां उ'नें दिनें दरान मिगी घट्ट आइयां। जेह्ड़ियां मिगी मतियां परेशानियां पेश करना पेइयां, ओह् पेश करना पेइयां जदूं में एमए करन आई। की जे जि'यां में तुसेंगी इक पैह्ले इंटरव्यू च दस्सी चुकी दी आं कि में अपने ग्रांऽ दी एमए करने आह्ली कुड़ी, 12मीं जमाता कोला लेइयै एमए करने आह्ली कुड़ी पैह्ली गै ही। ते उस दौरान जिसलै में एमए करन आई ही, जेह्ड़ी सब तो बड्डी मिगी परेशानी आई ही, ओह् एह् ही जे एमए करने आस्तै मिगी जम्मू यूनिवर्सिटी आना पेआ ते रोज आन जान हा करी सकदे ते होस्टल लेई लैता। ते होस्टल आह्ले जेह्ड़े हफ्ते दा इक्कै बारी जान दिंदे हे जां 2 हफ्ते बाद इक बारी घर चक्कर लगदा हा। ते जिसलै ग्रांऽ म्हल्ले आह्लें सोचेआ कि कुड़ी होस्टल दा, मतलब कि उ'नेंगी निं पता हा कि कुड़ी कुत्थै जंदी कुत्थै निं, उ'नें पिच्छुआं एह् अफवाह डुआई ओड़ी जी इं'दी कुड़ी नस्सी गेदी ऐ, फलाने हुंदी कुड़ी नस्सी गेदी ऐ। उसलै मेरे पिता गी, मेरी माता गी, मिगी बड़ी परेशानी दा सामना करना पेआ, की जे लोक मूंह् फाड़ियै गल्लां ते करी ओड़दे न, ओह् गल्लां उं'दे तक्कर गै चलदियां रौंह्दियां न। ते जिसलै तक्कर उस इंसान तक्कर पुजदी ऐ गल्ल, जेह्दे बारे च गल्ल कीती गेदी होंदी ऐ, उसलै तक्कर गल्लें दा बतंगड़ बनी चुके दा होंदा ऐ। ते में बड़ी टुट्टी भज्जी ही, लेकिन मेरे मां प्यो ने उसलै मिगी स्हारा दित्ता हा, मुड़ियै खड़ेरेआ हा ते इ'यै आखेआ, "बच्चे, टुट्टी भज्जियै बी जेह्ड़े इंसान खड़ोइयै चलदे न, उ'ऐ मजबूत बनदे न।" जेह्ड़ा अवार्ड तुहानू मिलेआ, एह् कु'नें लोकें गी मिलदा? एह् जेह्ड़ा अवार्ड मिगी इसलै दित्ता गेआ ऐ, एह् सारे जेह्ड़े 35 वर्ष कोला जिं'दी आयु घट्ट ऐ ते जेह्ड़े साहित्यकार न, कुसै बी विधा च लिखा करदे न, क्हानी ऐ, कविता ऐ, उपन्यास ऐ, नाटक ऐ, बाल कविता ऐ, जेह्ड़ा बी ओह् लिखना चांह्दे न, अगर ओह् कुसै बी भाशा च लिखा करदे न, डोगरी दे इलावा बी जेकर कुसै भाशा च लिखा करदे न, ओह् अगर अपनी कताब भेजन, उं'दी कताब दी सलैक्शन दा प्रोसीजर सारा उ'आं गै रौंह्दा ऐ, कान्फिडैंशियल तरीके कन्नै सलैक्शन होंदी ऐ, जि'यां कि पीएससी च क्वालीफाई करियै एज ए असिस्टेंट प्रोफेसर लग्गना जां होर कुसै बड्डी नौकरी पर नियुक्त होना। ते ओह् सारे अवार्ड दे हकदार बनी सकदे न जेकर उं'दी कताब जेह्ड़ी ऐ क्वालीफाई करदी ऐ इस सलैक्शन च। क्या तुहानू अज्ज दी डेट च इ'यां लगदा ऐ कि जेह्ड़े लोक हैन ओह् इस चीज़ पर फोकस करा दे न कि साढ़े छोटे बच्चे बी जेह्ड़े हैन एह् डोगरी आह्ले पास्सै आन? जी, अज्ज दे लोक अजें तक्कर ते फोकस नेईं करा करदे न। पता निं उसदे केह् कारण न। उ'नेंगी अपनी इस मानसिक बमारी आखङ कि ओह्दे चा बाह्र निकलना चाहिदा जे ओह् अपने बच्चें गी मती कोला मती भाशा की निं सखांदे न, क्यों अंग्रेजी, फ्रैंच, हिंदी तक्कर गै सीमत होइयै रौह्ना चांह्दे न। उ'नेंगी अपने बच्चें गी मती कोला मतियां भाशा सिक्खन देनियां चाहिदियां। भाशा जेकर तैह्जीब कन्नै बोली जा, कोई बी भाशा गलत जां ओह् जि'यां ओह् लोक आखदे न, बैकवर्ड नेईं होंदी। जि'यां अज्ज दी तरीक च तुस कुतै बी ग्रांऽ जाओ जां इवन सिटी दिक्खी लैओ, कुछ औरतां न जेह्ड़ियां बड़ी तकलीफ बिच हैन, जिस चीज़ गी वुमेन एम्पावरमेंट आखदे न, तुस उं'दे बास्तै केह् करना चाह्गे? जि'यां वीमेन एम्पावरमेंट ऐ ते मिगी ते एह् सब तो बड्डा मजाक लगदा ऐ, की जे मिगी लगदा ऐ जे कि जेह्ड़ी महिला ऐ, जिन्ने चिर ओह्दे कन्नै इक महिला दा गै सैह्योग नेईं होग, एह् वीमेन एम्पावरमेंट गै अपने आप च मजाक बनियै रेही जाग जां इ'यां गै मजाक इस तरीके दा चलदा रौह्ग। में निं गलांदी कि इक दिन अगर वीमेन एम्पावरमेंट दे तौर पर अगर नारी दिवस मनाया जंदा ऐ, इसी नेईं मनाना चाहिदा, इसी मनाना चाहिदा। इसी मनाने दा उसलै गै साढ़ा उद्देश्य सफल होग जिसलै इक नारी नारी दे कन्नै खड़ोती दी होग, क्योंकि मती सारियां परेशानियां उसलै गै मुक्की जानियां न जिसलै इक नारी ने नारी कन्नै खड़ोना ऐ। इसदा कारण सब तो बड्डा एह् बी ऐ, अज्ज बेशक्क सरकार ने वीमेन सैल खोह्ले दे न, वीमेन दी हैल्पलाइन आस्तै 24 लाइन सर्विस खोह्ली दी ऐ, जेह्दे च ओह् बेधड़क, उ'नेंगी आखेआ जंदा कि तुसी जाइयै अपनी कोई डोमैस्टिक वायलेंस होंदी ऐ जां थुआढ़े कन्नै कुसै बी तरीके दी वायलेंस होंदी ऐ। डोमैस्टिक वायलेंस च सिर्फ ओह् चीजां निं औंदियां कि तुं'दे पर कुसै ने हत्थ चुक्केआ ऐ जां तुसेंगी कुसै ने मारेआ ऐ जां तुसेंगी कुसै ने प्रताड़ित कीता ऐ, जेह्ड़ा तुं'दे कन्नै गाली गलोच कीता जंदा ऐ जां तुसेंगी कुसै बी तरीके कन्नै टीज कीता जंदा ऐ, टार्चर कीता जंदा ऐ, पुट्ठे सिद्धे तुं'दे पर कमैंट कीते जंदे न, ओह् सारे जेह्ड़े न इक हरासमैंट च गै आंदे न। ओह् सारी इक वायलेंस गै इक वुमेन पर जेह्ड़ी ऐ ओह् बर्दाश्त करदी ऐ। लेकिन एक्चुअल ग्राउंड च किश निं होंदा। ओह् लोक सिर्फ अपने आफिस तक्कर गै मशगूल होइयै रेही जंदे न। इ'नें लोकें गी चाहिदा, जेकर अगर इ'नेंगी कोई जिम्मा दित्ता गेआ ऐ, अपने जेह्ड़े इ'नेंगी मिले दे होंदे न वर्कर, उ'नेंगी भेजन, ग्रां ग्रां दा सर्वे करन, उत्थों रिपोर्टां त्यार करन, और ओह्दे पर वाकया कम्म करन। जेह्ड़ा वाकया जिन्ने चिर कम्म जेह्ड़ा ऐ ओह् ओह्दे च कागजें च नेईं होग, कम्म जेह्ड़ा ग्राउंड उप्पर होग जाइयै, फिर गै वीमेन एम्पावरमेंट दा मतलब जेह्ड़ा सक्सैसफुल होई सकदा। दूसरा, इक छोटा जेहा वीमेन एम्पावरमेंट पर में ओह् बी मैसेज देना चाह्ङ, जेह्ड़े लोक मां भैन दियां गालियां कढदे न, जिसलै बी दिक्खो उं'दे मूंह, जबान जेह्ड़ी ऐ बगैर मां भैन दी गाली ते चलदी गै निं ऐ। फिर ओह् एह्दा सारा दोश जेह्ड़ा मढ़ी ओड़दे डिपार्टमेंट पर। अस केह् करचै? जेकर उ'नेंगी पुच्छेआ जा कि तुसी गालियां क्यों कढदे ओ, तो ओह् आखदे जी अस ऐसे डिपार्टमेंट कन्नै जुड़े दे आं, इत्थै असें मजबूर होइयै गालियां कड्ढने पौंदियां न। कोई बी डिपार्टमेंट ऐ, तुसी चाहे पुलिस डिपार्टमेंट कोला लेइयै कुसै बी डिपार्टमेंट च ओ, कोई बी डिपार्टमेंट तुसेंगी एह् संदेश निं दिंदा कि जे तुसी मां भैन दियां गालियां देओ। और जिसलै वुमेन एम्पावरमेंट आंदी ऐ ते बड्डे बड्डे मैसेज वुमेन एम्पावरमेंट दे नांऽ पर पाओ, हैप्पी वीमेंस डे करियै उ'नेंगी गलाओ, क्योंकि जिसलै तगर तुसी अपने जबान परा एह् चीजां साफ निं करगे, वीमेन एम्पावरमेंट जेह्ड़ी ऐ टोटली फेल ऐ, ओह्दा कोई फायदा निं ऐ। क्या तुसें पोइट्री बगैरा बी लिखी दियां न? हां जी, जेह्ड़ा मिगी अवार्ड मिलेआ ऐ, जेह्दे आस्तै मिगी इन्ना मान सम्मान दित्ता जा करदा ऐ, एह् मेरी कविताएं दी गै कताब ऐ ते इस च 29 कविता शामल न। क्या तुस कोई इक कविता सनाई सकदे? हां जी, में इक कविता तुसेंगी जरूर सनाङ। Please, please. एह् जि'यां कि साढ़ा जम्मू गी डुग्गर प्रदेश आखेआ जंदा ऐ, एह् कविता जेह्ड़ी में डुग्गर प्रदेश पर गै लिखी दी ऐ, जिसी में इस तरीके नै लिखे दा ऐ। चंदन ऐ जिस प्रदेश दी मिट्टी, चंदन ऐ जिस प्रदेश दी मिट्टी, देवी देवतें दा बसेरा ग्रां ग्रां ऐ। डोगरी ऐ उस खित्ते दी बोली, आपूं डुग्गर प्रदेश उसदा नांऽ ऐ। मंदरें आंगर इत्थै पवित्तर माह्नू, मंदरें आंगर इत्थै पवित्तर माह्नू, बड़े गै परोपकारी गुण ज्ञानी न। गवै दी दिक्खी करदे ओह् पूजा, पक्के निश्चे दे ओह् ठानी न। भ्यागा दी लोऽ जित्थै शंख बजांदी, भ्यागा दी लोऽ जित्थै शंख बजांदी, कीर्तन सनोंदा थां थां ऐ। डोगरी ऐ उस खित्ते दी बोली, आपूं डुग्गर प्रदेश उसदा नांऽ ऐ। तुहानू जिन्ने बी लोक सुना दे न, उं'दे सारें बास्तै थुआढ़ा केह् मैसेज रौह्ग? मिगी जिन्ने बी लोक सुना करदे न, उं'दे आस्तै मेरा इक गै सनेहा ऐ कि जे जित्थै अवार्ड लैने गित्तै प्रशंसा होआ करदी ऐ, उत्थै आलोचना बी डटियै होआ करदी ऐ। ते आलोचना होना बी जरूरी ऐ। ते की जे आलोचना नेईं होग ते फिर इंसान गी बढ़ने दे हौसले बी निं थ्होंदे ते एह् बी निं पता लगदा कि ओह्दे अपने कु'न न ते दुश्मन कु'न न। उ'नेंगी सारें गी में इक्कै सनेहा देना चाह्ङ, जेकर जि'नेंगी लगदा ऐ कि एह् अवार्ड मिगी सफारशी थ्होएआ ऐ जां कुसै ने एह्दे च कुसै इक पर्टिकुलर इंसान दी बदौलत थ्होएआ ऐ, ओह् इस चीज़ गी प्रूफ करन ते में अवार्ड लैन नेईं जाङ। एह् में ऑन मीडिया बोला करनी आं, में इस अवार्ड गी रिसीव करने आस्तै खुशी-खुशी नेईं जाङ। और जि'नेंगी जेह्ड़ा असली हकदार लगदा ऐ, उ'नेंगी में अवार्ड सौंपी देङ, क्योंकि तुसी जेह्ड़े पुट्ठे सिद्धे थल्लै कमैंट करदे ओ, ओह् इक हौसला ढांदे न, अग्गें नेईं बधन दिंदे, तकलीफ होंदी ऐ। पैह्लें कुसै गी असें गल्ल गी पूरी तरीके कन्नै जाची लैना चाहिदा कि जेह्ड़ा असी गल्ल मूंहा कड्ढा करने आं, क्या असी अपनी भड़ास कड्ढा करने आं, अस क्यों गल्ल कड्ढा करने आं। अगर तुस इसी प्रूफ करी सकदे ओ, प्लीज प्रूफ करो, और में एह् अवार्ड रिसीव करन नेईं जाङ, एह् मी मेरा पक्का वादा ऐ। JKUT news पर आने वास्तै थुआढ़ा बहुत बहुत शुक्रिया। शुक्रिया सर।